ना जाने कैसा तुमने जाम पिला दिया, इस सरफरे का पूरा सिस्टम हिला दिया। आई लव यू। यही सुने खातिर तो हमार कान तरसत रहला। अब तोहरा बिना रहल नहीं जात। अरे राधा तू? हाँ हम। हाँ दीदी। अरे का दीदी? ए बाबूजी नहा ताड़े और वो लोग कुछ बाजा के साटा लिखवा आइल बाड़न। हाँ? तो बात फाइनल? एकदम फाइनल। एकरा भइल का ह? 10,000 में साटा हुई। आई लव यू स्वीटी। ए स्वीटी, स्वीटी। सिनुरा लगा के पहचान वे राजा। स्वीटी। बाबा तुम्हार स्वीटी कहता। का रे? ये स्वीटी के हो? हमने की जाना। अच्छा ना रे, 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 ना चुप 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 चुप। रे एकदम चुप, कल को बता बना नू। केहू के ना बताई। भूल हो गइल मामा के हो गइल। प्यार। प्यार केकरा से? स्वीटी से। हाय हाय, ये तो ऐसा शर्मात हमें जैसा लागत हो लड़कियों से ज्यादा शर्म लागत हो इन्हें। स्वीटी के हो? हाँ? स्वीटी के है। बहिन लगी हन। रउआ बहिन खातिर एगो बहुत बढ़िया टिकाऊ रिश्ता लेके आयल बानी। और अजवाड़ा के राजकुमार का नाम तो बताई। गोपाल, वो बरहमपुरा गांव के मदन लाल के। मदन लाल? कौन मदन लाल? उहे जौन बैंड पार्टी चलावेल। तोरा के पता नहीं खे कि हम अपना घर में नौकर भी जात और औकात देख के रखी ले। तारी माई के। ए जबान संभाल के बात कर। और ते हमरा बहिन खातिर एगो बैंड बाजा वाले का रिश्ता लेके आ गई ले। पंडित! केकरा तिजोरी में कितना दौलत बा, ये वक्त बताई। अगर ठाट बाट और चमक दमक से आदमी बड़ा हो जाला तो ये कौन बड़ा बात बा। बड़ा शौक है ना है? अपना बेटा का बिया बड़ घर में कैला का सपना अपना औकात के हिसाब से देखे के चाहिए। सुरजभान सिंह। चल। अपने ही लोग दिल पे छुरियां चलावे। मोहब्बत के भूख भगवान ना मिटा पावले तू तो एगो इंसान हुआ है। ए बहून, ए बेटी, हेने आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। प्रणाम जीजा जी। खुश रहा खुश रहा। हमके बहुत खुशी हो रहल बा कि तोहके तोहार प्यार मिल गइल।